कैसे लगत हे आज सफाई करके, थोड़ा संगवारी मन ला बता दे। मोर देवर बताही हे कैसे लगत हे। बहुत अच्छा लगत हे। है ना? त हमन साथ तो संगवारी हो, काम करत करत थक गए ना, थक के नहीं, फाइनली आज हमर काम हो गए संगवारी हो, है ना। तो हमन है लास्ट में ना कुल्फी ले हमन, हमर गाँव कोती ना इसने बेचारा आथे संगवारी हो, एक ठा रहिथे ततका बड़ देता ना, चार टुकड़ा का देते 5 रुपया के, है ना। 20 रुपया के लेबे ना, पूरा अतका बड़ देथे, 5 रुपया के लेबे ना, तब का। तब आप मन तरफ भी अइसना वाले मिलथे का, बताहू, टेस्ट करके बतात हूँ। ठीक लगा। बड़ा ठंडा लगत हे। रुक दउआ, वो घूम ना पकड़े पकड़े से गोलवा, हाँ। चल, चल, पकड़, पकड़, घुमा। देख, गिरबे मत। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कैसे हो संगवारी हो, सब बने बने हो ना? हाँ, बने हन संगवारी हो। अउ आज मैं ना ब्लॉग के शुरुआत ना सवेरे सवेरे करत हव, है ना। ओ पीछे देख सकत हो संगवारी हो, मैं खूब सारा कपड़ा रखे हव, काहे कि ना अभी होली आवत हे, हमर तरफ ना होली मा पूरा साफ सफाई चलथे संगवारी हो। आप मन के तरफ चलथे कि नहीं, कमेंट करके जरूर बताहू मैं। तो जो मन चैनल में नया आए हो, तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करहू, शेयर करहू संगवारी हो। तो चला बने रहा संगवारी हो। आज ना मैं सोचे हूँ थोड़ा सा आज ब्लॉग ही शूट कर लेता हूँ, काहे कि थोड़ा सा मिल जाए ऐसे करके, काहे कि बहुत बहुत कम मैं ब्लॉग शूट करता हूँ संगवारी हो, कभी कभी डालथे मोर ब्लॉग में ना। तो मैं सोचे हूँ आज डाल देता हूँ। का बेटा? तलेन तो अभी बोल दे, एहू हाय बोला संगवारी हो, बोल देवा। हाय गाइस बोलो, सबको बाय कर दो, चलो बाय कर दे, फ्लाइंग किस दे दे सबको। नहीं देगा, घंटी बजा दे तो। अरे वाह, देख के तो संगवारी हो, चला आज ना मैं थोड़ा से अपन घर के साफ सफाई कर लेता संगवारी हो, है ना। थोड़ा मशीन में ना कपड़ा धुलात हेवय, है ना, और मैं है ना थोड़ा सा ये दे, मोर घर कुछ ऐसे हेवय, है ना, हॉल ए है, हॉल ला ही दिखात हूँ। तो मैं है एला थोड़ा से ना साफ सफाई कर लेता संगवारी हो, काहे कि मंडे को ही होली हरय। का बोल ना तो, नोज में क्या पापा, इसको ले जाओ तो। आ जाओ। ले जाओ, ले जाओ। बाय। बाय। जा जल्दी। तो संगवारी हो, जब तक रही तब तक तो मोर काम करन नहीं देवय, तो मैं एला एकर दादा तीर भेज देता हूँ, है ना। चला, हमन ह ब्लॉग बनात हूँ मैं हा, अउ ये मन ला भेज देता हूँ, मैं काम भी कर लेता हूँ संगवारी हो, है ना। अभी मस्त है, धूप है ना, मस्त डायरेक्ट आथे तीरन ले, अच्छा लगत हे वैसे, है ना। जाएगा स्कूल? तो संगवारी हो, एदे सूर्य देव बहुत दिन बाद फाइनली आज धूप करत हेवय, है ना। अउ चला फिर दिखात हूँ का का होथे तेला। बाय बेटू, बाय, शटर खींच दे। तो चला संगवारी हो, मैं साफ सफाई कर लेत हूँ, है ना। अभी तो फिलहाल ना मैं कपड़ा धोवत हूँ, जो कि मैं मशीन में डाल चुके हूँ। अउ मैं हा करहूँ अब थोड़ा सा काम। तो चला बने रहा, दे अभी कपड़ा धुलाथे संगवारी हो मा। अब एदे बहुत सारा कपड़ा भी एदे रखा हेवय, एखर बाद भी अउ मैं हा धोहूँ है। तो थोड़ा सा मैं हे चाय वाय दे देत हूँ अपन पति देव ला, एदे बन चुके हेवय, है ना। तो मैं दे देत हूँ, ओखर बाद फिर मैं मिलहूँ संगवारी हो आप मन से। तब तक के लिए चलो बने रहा। तो संगवारी हो, अब ना हमन थोड़ा से मैं कपड़ा धो चुके हूँ, है ना, बताता हूँ। एदे संगवारी हो, ती धुलात हेवय, है ना, थोड़ा से मोर घर ला इग्नोर करा, अभी प्लास्टर वगैरह नहीं होय संगवारी हो, तो ऐसी ही दिखत हेवय, है ना, बस बन के ही रेडी होय हेवय। अब मैं ना एती मोर पति देव भूंजत हे भुट्टा, एती मैं बनावत हूँ, थोड़ा सूजी बनात हूँ, काहे कि ना मोर लल्ला ल भूख लागत संगवारी हो, आज ओखर लिए कुछ भी नहीं बना रहे हूँ, तो ओखर बर बनात हूँ मैं, है। तो तब तक चला बने रहा संगवारी हो, देखा मैं का का। हाँ, हो एदे मोर दक्ष बेटा, का खात हस बेटा, दिखा तो, दिखा तो का खात हस। एदे संगवारी हो, मोर दक्ष बेटा ह ना बिस्कुट खात, अहू ल भूख लग गे, अहू काम करत हेवय। अब एदे हमर भुट्टा भी ह भुंजा गे पूरा। अब एदे मोर सूजी भी ह बनत हे संगवारी हो, है ना। एदे एदे मोर बाबू ह भी आगे। ये मोर बाबू ह अपन ददा तीर जावत हेवय, नंगू बंगू। सब बंद कर, हो गया। हो गया। नहीं भुंजाए का है। फट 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 फूटथे जी। फूट गे, फूट गे सब, देखत। पूरा फूट गे। त संगवारी हो, एती ना मोर पति देव ह बासी म पेट नहीं भरिस, त होरा भूंजे लागे हे दे। तिवरा होरा भूंजा संगवारी हो, एदे में हे ना एक हाथ भुट्टा। मैं का बस कहाँ भी। तो हमन छत आगे हन रे, मैं कपड़ा सुखाहाँ। ए मोर पति देव भूंजत हे होरा। आप मन भी ये सीजन के होरा खा रहे हो का, कमेंट करके जरूर बताओ। हमन पहली बार खाबो तिवरा वाले, है ना? तिवरा के ना जी, चना के खा रहे हैं, तिवरा के खाबो संगवारी हो, हमर बाड़ी के। सब बने रहा। बीच में रहन देना। हमार घर के बहू। संगवारी हो, आज ना हमन ह ना होली के साफ सफाई करत हन, त कपड़ा ला पहिली धोवत हमन। हमें सुखाए ला छत आगे हम। तो खुद ऐसे सुखा गया। अउ छत आए का जरूरत है सुखाए बर? नहीं सुखाए थे। अरे, त मैं हेला सुखाए बर आहा यार। त सुखल लाग दे दी। पति देव करी हेल्प संगवारी हो। ब्लैंकेट का एमा डाले के लेना था अभी, थोड़ा सुखान दे, त फेर ओला एती कर डाला गिरत ना। हाँ। भारी मेहनत हे पर, नन तो मशीन में धोआ जाथे। हाथ में धोते ना त मोर दे हाथ ह नहीं बाँचतीच। सही तो जी। ये सब दाई मन के समय के ना। का करत हव? कपड़ा वो धोए हव, झाड़ू वो पोछे करत हव, ये दउड़ ला महिस कर हव। करके ना हमर बाड़ी के गार्डन, छत के गार्डन हे, गार्डन के पूरा पेड़ पौधा हे, अक्का पूरा गिरे हे। पूरा हमर मेहनत के फल हे, मन ह संगवारी हो, देख सकत हव। संगवारी हो, एदे हमन होरा ला फूनत हन, है। फून के मैं देखाहूँ कतका कन निकले हे, पूरा पत्ता पत्ता। हमर यहाँ ना पैरा नहीं है लिए, हमर ना मस्त, हमर ना छत के पास ना ए हवे संगवारी हो, पेड़। तो एमा पत्ता गिरथे ना, तेन हमर काम आ जाथे, है ना? पिछले बार भी ऐसे करे रहे ना बउआ। हर हो, एदे में है ना सुखा डाले पूरा कपड़ा ला, बहुत अउ ना धोआत हे मशीन में, अउ इतना सारा धो डाले संगवारी हो। अब मैं जात हूँ नीचे। दक्ष कहाँ गए? कहाँ छूटही संगवारी हो, छूट जाही, मैं काम ला कोन करही? है ना? तो संगवारी हो, फाइनली अब मैं ना कपड़ा उपड़ा धो डारे, अउ एदे अब झाड़ू उड़ू लगा देथों, जाला उला निकाल देथों, थोड़ा सा एला भी धो दूँ, ओकर बाद ना पता नहीं का करूँ, कुछ करूँ संगवारी हो। तो चला बने रहा मोर ब्लॉग में, देखा ही मैं जल्दी जल्दी, जल्दी जल्दी करत हूँ। संगवारी हो, मोर ड्रेसिंग ह ना अतका ज्यादा भरे हे, अतका ज्यादा भरे हे, मैं का बतावं, चूड़ी रखे के जगह नहीं हवय। ये देखो, अतका सारा सामान ला ना मैं अपन थोपड़ा में लगाथों संगवारी हो, तब जाके मैं अतका अच्छा दिखथों, है ना? ये सब ला मैं लगाथों। कैसे दिखथों बताना है, ये क्रीम लगाए के बाद भी मैं कैसे दिखथों। अभी सफाई नहीं है, सफाई कर लूँ, ओकर बाद फिर दिखाऊँ। मतलब आप मन समझ गए हो का चीज के, है ना? तब तो मैं अप्लाई नहीं कर सकत संगवारी हो, मोला थोड़ा से दूर बैठा तो करथा, पर बहुत कम करथा, वो देख के समझ गए हो का चीज बर रखे हमें, है ना? तो ये ड्रेसिंग पूरा मोर पैक रहिथे और मैं थोड़ा सा तो संगवारी हो, फाइनली अब मोर देवर आगे छोटे वाले है ना, अउ ओ मैं मिल के अब करबो घर के साफ सफाई। संगवारी हो, थोड़कन मैं करे हव एदे, अब हमन दूनों झन करबो, है ना भैया? ए है ना मोर हेल्प कर, ए नहीं, मैं दूनों झन करके संगवारी हो, पर मोर मंझला वाले देवर है ना, अभी गे हे कॉलेज, त ओ हा होली खेले गे हे कॉलेज। तो हमन हा जेकर दूनों करबो, पूरा घर के आज साफ सफाई करबो, साफ सफाई होए के बाद दिखाहूँ मोर घर कैसे दिखही, तेला पूरा जमाऊ मालिक हा तो एकदम खदर बदर। चला बने रही, अभी तो सब खदर बदर हो गए संगवारी हो, एदे है ना। तो ए हरे हमन ना दुकान वाले रूम हे संगवारी हो, इन फ्यूचर हमन कभी दुकान खोलबो, तेखर बर बना दिए मोर पति देव हा, पता नहीं खोलबो कि नहीं, I don't know, पता नहीं है, पर खोल सकत हन, नहीं पता, काहे सब नौकरी करी, कोन दुकान चलाही, है ना, के लिए नहीं, तो फिर भी बना दे तो वो खोलना चाहत हन ओखर बर। तो फिलहाल तो मैं अपन पार्लर ही चलात हव संगवारी हो यहाँ ला, तो अपन पार्लर के टूर, अच्छा, अब बाद में कर देंगे, अभी नहीं जाऊँ, काहे कि अभी मैं सब सामान मन अस्त व्यस्त है, सफाई करत होइए। तो चला बने रहो मोर ब्लॉग में। ए गुदुम बाजा। तो संगवारी हो, ए पास ना हमन हा सब झन, मतलब मोर देवर, मैं, मोर ननद, मोर पति सब मिलके ना, मतलब काम ला करत रहेन संगवारी हो, काहे कि साफ सफाई होथे ना, त काम मतलब सामान मन बहुत ज्यादा फैल जाथे, बहुत ज्यादा। तो थोड़ा सा मुश्किल जाथे अकेला, तो मैं अकेला नहीं कर पाऊँ संगवारी हो, मोर से नहीं हो पावय, है ना, मतलब एक आध झन हेल्प करे अइसे लगथे। तो बस मोर देवर मन हे संगवारी हो, जो मोर हेल्प कर देथे, लिए सब काम ह मोर आसान हो जाथे। मोर पति भी करथे, वो भी मोर बहुत ज्यादा हेल्प करथे संगवारी हो, ए लिए सब हो पाथे। तो आप मन के कोन कोन हेल्प करथे, जरूर कमेंट करहा। मोर तो देवर मन ही ज्यादा करथे संगवारी हो, काहे कि मोर पति ड्यूटी वाले ना, तो उतना नहीं कर पाए दिन भर। तो बस मोर देवर मन साथ रहिथे, तो मैं सब काम ला आसानी से कर लेथंव संगवारी हो। अउ होली दिवाली आथे ना, इतना ज्यादा काम बढ़ जाथे संगवारी हो कि का बताओं, नहाए के भी टाइम नहीं मिला है ना। अभी 2 दिन से एकदम शाम शाम को नहात हूँ ना, तो मोर गला का आवाज थोड़ा चेंज हो गए संगवारी हो, इग्नोर करहू है। अउ ये ब्लॉग कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। बहुत मेहनत से मैं एडिट करे हवं, एकदम फास्ट करके। वीडियो तो बहुत ज्यादा लंबा रहिस हवय, पर मैं है ना थोड़ा से छोटे करे के चक्कर में ना बीच बीच ला काट दिए हंव अउ थोड़ा से स्पीड ला बढ़ा दिए हंव संगवारी हो। तो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू है। तो चला संगवारी हो, एंजॉय करा अउ देखा हमर काम ला। चल, चल, पकड़, पकड़। यो हमन हा ना सफाई उफाई, मतलब झाड़ू वाड़ू बस होए हवय। अब ना धोबो, भूख बहुत ज्यादा लगत रहिस संगवारी हो, नहाए उहाए नहीं है ना, हमन खाना खा डाले है ना भैया। कैसे लगत है आज सफाई करके, थोड़ा संगवारी मन ला बता दे। मोर देवर बताही है कैसे लगत। बहुत अच्छा लगत है। है ना? त हमन साथ में मिल के करथन ए भाई, आज मोर ननद ला चमका है, तहू हा करत हे, आज सेट वेट करत हे दे। है ना? त संगवारी हो, ब्लॉग कैसे लगही बताहा है, जल्दी जल्दी कमेंट करहू। तो चला बने रहा, अब थोड़ा से ना पोछा झाड़ू ए दे वाला। हमन खात हन। अरे हमन ना होरा भूंजे हन, तेल ले हा खावत हे, खाए पिए में तो कोई कमी नहीं है, कोई कमी नहीं है। का भाई कमी ना है खाए पिए में। तो संगवारी हो, फाइनली अब हमर करवात हूँ कहिथे, कुछ नहीं कराए। तब का हम का सब तो देखा देखा कर देता। ना, हाँ। तो संगवारी हो, काम करत करत थक गे ना, थक गे नहीं, फाइनली आज हमर काम हो गे संगवारी हो, है ना। तो हमन ह एदे लास्ट में ना कुल्फी ले हमन, हमर गाँव कोती ना इसने बेचा रथे संगवारी हो, एक ठा रहिथे ततका बड़ तेला ना चार टुकड़ा कर देथे 5 रुपया के, है ना। 20 रुपया के लेबे ना पूरा अतका बड़ देथे, 5 रुपया के लेबे ना तब अतका बड़। तब आप मन तरफ भी अइसना वाले मिलथे का बताहू, है टेस्ट करके बतात हूँ। ठीक लगा। बड़ा ठंडा लगत हे।